मुख्यमंत्री जी को वो गाना सुनवा दीजिए जो अभी भी गाना सबसे ज्यादा सुना जा रहा है। से गंगा भर गईले टिकठी आपका फन्नोचत कुकुर बिलार बा है बाबा खत्म रोजगार बा बाबा के दरबार बा हाथ रस के निर्णय जो हर लड़की के परिवार बा। अरे का बा यूपी में का बा मंत्री के बेटवा बड़ी रंगदार बा किसानन के छाती पे रौंदत मोटर कार बा ए चौकीदार बोला के जिम्मेदार बा का बा राम नाम के जाप बा और सगरो बैठल खाप बा मंदिर मस्जिद में ठानल गेल रार बा। अरे का बा यूपी में का बा राम राज के झांकी बा काशी मथुरा बाकी बा गोरखपुर में खून से रंगल गोतल पूरा खागे बा। ए बाबा अरे का बा तुम रोजगार बा बाबा के दरबार बा हाथ रस के निर्णय जो हर लड़की के परिवार बा। अरे का बा यूपी में का बा मंत्री के बेटवा बड़ी रंगदार बा किसानन के छाती पे रौंदत मोटर कार बा ए चौकीदार बोला के जिम्मेदार बा का बा राम नाम के जाप बा मंदिर मस्जिद में ठानल गेल रार बा। अरे का बा यूपी में का बा राम राज के झांकी बा काशी मथुरा बाकी बा गोरखपुर में खून से रंगल गोतल पूरा खागे बा। ए बाबा अरे का बा